सुंदर असो कार्यक्रम किदो आणि चा पाणीरो टाइम छ, तम पियो। सुंदर असो भजनेर सुरुवात छ। सेवालाल महाराज की जय। देवी की जय। सेवालाल महाराज की जय। भगवान की जय। भगवान की जय। महाराज की जय। भगवान की जय। महाराज की जय। जीवन पाणीरो बुडबुडा, जीवन पाणीरो बुडबुडा, सजन भिया। जीवन पाणीरो बुडबुडा, जीवन पाणीरो बुडबुडा, सजन भिया। थोडा सजन भिया, थोडा। बाबा, सुंदर असो भजन सांभळे। वा। सांभळे नी विजू? हाव नी। आणि एक वात कोनी भिया। शाबास। ये तांडेर माई दारू बंद छ बा। ओके। आनंदेर वात छ। एक नंबर। ये तांडेर माई तंटा मुक्ती अध्यक्ष, तंटा मुक्ती छ कच न दारू बंद छ। बंद छ। बराबर? वा। काई बंद छ विजू? दारू बंद छ। दारू बंद छ। हा, बंद छ महाराज। म्हणजे आज पिये नी। नाही, कोईच पिये नी। करतानी मग दारू वात केरो असतो। हा, अजिबात कोई पिये नी। कोई पिये नी। हा, हा। आणि पिये छे। वा। दारू व्यसनेती दूर बेजाव। पियो। हे काही सांभळ रे तू। पियो मग। रटान पियो। थांब रे। दारू पिये छे। पियो। लालो पियो, लालो। बावडी स्ट्रॉंग होस। तू किशन मुंडी हलालो, तू पियेची काय? मन हाव करी। पिये छे। पियो। ये दनी तर काय घरेल पियेच काय? मत पियो। पियो। ज्याने दारू नाही प्यायला त्याचं जीवन वाया गेला। रटान पियो। मत पियो। फुल फुल पियो, छाती मोकळ होस। काही गरज छे। पियो। ये दनी आपण फायदो छ नी माई। को काय? पिले पिले डोकरी डोकरा ऊपर जाव, आपण भजने सनातन तारीख मळत नी वेंडो। काय ये काय करो भाई, थोडा ती। हे? कुकर बेस येती। हा, तू मत पियो। पियो मत बा। ई जीवन छे। हा। ई काई छ? ई 3.5 हातेर नर छ। हा। येन बघा। बघा। येन बघा। बघा रे भिया। काई करणं लागच? शाबास। साधू संगतेम जावं लागच। लागल, लागल। ज्या तरी जन्म दिनो भगवान। हा। नानक्या मोठे। कारण छ। एक कारण। 7-8 वाजता का आवू छू म तांडे माई? का महाराज? केरी तांडे जान बदनाम न करणो, यूट्यूब न छोड़ो। वा। तांडेर नाम कुणी पण उमरखेडे सामू गो। गो, गो। अब तेरवी करेवाळ, तेरवी कररे। वा। बलायवाळो मनक्या आपणे घरे माटी। और पिसा खुटरे। अब बलायवाळो मनक्या हमार विनोद भियान अभय महाजन बला लीधो। हा। और माई पियेवाळ नायकी करच। हा। एक एक पिलो जर मुंडो ही घणो आचो करो। करच, करच महाराज। 10 एक जर लेल देन, 10 एक जर चढगी तो कु करचो। हा। महाराज, तार कोर्स वेगोच काई। तो लाज बी वाटे नी पडा तो के। कोनी रे, ऍक्टिंग काढो भामो, वो पहिले का नाही कोर्स कोनी, वो पिलो जर कु करचो। हा। बराबर छे का? हा। टमाटर ने पियेरी काही केरो जी भेट। हा, कोनी, कोनी। अरे, मग दकाले कोनी, ऊ कोनी को? हा। ते नी कोनी, फक्त गिलास सुंगन देखच बिचारे। कोनी, पिलेन कु करचो? हा? नायक का भाई? हा। आपण दकानेवाळो माटी बला। बलाय, बलाय। पण 6 वाजता ओर घर मत चलो गो। चले। अब चलो गो तो चलो गो, जातानी बेस गो, चहा पाणी पराना कोनु माटी, ओ, दकाने तो कोण पियेवाळो आहे, मन माटी काई किस बाबा? हा? महाराज। वा। महाराज, इदे माटी पिमेलोच कलागो, तार कन जर आवगो तो सदरे दे, तू माई चलतो कलागो। हा, घरे जाऊन। अब रोज का? हा। दकाने पाहायचं तो तसे काही सामान लेर चले नी बायके वाळो भ्या। नाव। काही सामान लेर चले ले, गचप चल जाय रो। चले जाय रो। कोण दुसरे दिन लेवण देणो काही? छेई। दकाने सामान पुडी पाणी लेल दो। हा। अन पुडी वगैरे लेन कु केरो। वा। आपण ठाणे माई तेरवी छे। हा, हा। आत्मा भजन बोलायचं। कुणसो महाराज आरोच कलागो। हा। दुकानदार वाळो काही कच अभय महाराज आरोच कलागो। वा, वा, वा। विनोद महाराज, अभय महाराज आरोच। भजन आचे बोलो तो ठीक छे। हा। नी तो बेटा कड तोडे घरू निकला। घरू निकला। मग बा। लोक धर्मान कडतोडा केरे। लोक धर्मान कडतोडा केरे छे रे। वा। 7, 8 वाजगे बा। वाजगे। ते जेव तो उबरगो। उबरगो। तो वोच माटीन देखरो। देखरो। एवढी नारोज काय? कडतोडे। एवढी नारोज काय? कडतोडे। मुंड्यान ती आरोज काय? कडतोडे। लांबी आरोज काय? पाती फोडे। देखरो नी? कोण वेगीची आता? हा। उसो गो घर। उलटी नाका। अन दुसरो चलो आय। हा। उकू केरो 50 नोट चार लाख फाड़ केरो। हा। महाराज। हा। महाराज। हा। महाराज। हा। हानूच बोल। हा। हानूच बोल। हा? मग 50 दे रोज महाराज। हानूच बोल। परबाती मार मार वापिस दे दो। मग तार सोबते रोक ज्यादा आहे की घर सोबत सावा। करण कोणी हिशोब लेती रो। हा। अरे हमार घरे कोणी पिले तर? वा, वा, वा। तमेन केदारो जुम। हा। तमार मेंतेर तम पिलेस पण हमार गलामी तांडो असो छ। छ, छ, छ। हम दीवा मार एक नेम छ। एक टेव छ महाराज। तांडेम आवगो नी। हा। तांडेम आवगो तो तांडेर उपवेशा वळखू छु। वळखलच, वळखलच। आज मग धुरायवाळो चुक छे जो। छोडू। हा? पण जना माई ते गोर साखरपुडा पाय तो हमार सचिनेर। वा। जनाजी तांडेर उपवेशा कळगी आपले। कळगी, कळगी। ई कसो छ? एक नंबर। हा। वा। ई छ। हा। आणि ईच बात के छ। शाबास। वा। वा।